जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, घोखदन का होरमर दव कुना रअदर होते। तो गुचा इन्ना नाम तोलोंग सिक्की नू बुझुवल अख़ना गही चिहुट नन्दत है मला। तो एका संगी बगर तोलोंग सिक्की अख़दर अबड़र तो मानिम उतारा चिओर दिम, और एका संगी बगर बलदर अबड़र इन्ना ती तोलोंग सिक्की बुझना गही चिहुट ननोर। और ओन्टा वीडियो डलचका रअदन अइय्या आ, आ और पा, पा बाचतचकन चिचका रअदन। आ वीडियोन भी एरके लौके तनी और बुझना नू दव मनो तोलोंग सिक्की अख़ना नू। तो गुचा नाम इन्ना मुन्ता मेन्ता एरदत इसन नम्है रई। मुन्ता मेन्ता नू रई इसन, पूर्बे तरती बरई बाघिन, कुल खोखलो खोला ओत्था, एन्दरा हिके तेंगना रई, है मला। और इसन उतारा भी टूड़का रई, एका संगी बगर तोलोंग सिक्की अख़ोर अबड़र गे तेंगना नू दव मनो कालो। और चौथा नंबर एरा इसन, आगे तरा बकला आदि खोखा ठोर, आदि खोखा मुगड़ा, एन्दरा हिके तेंगा। तो इसन एरा आगे तरा बकला आदि खोखा ठोर, ठोर आदि खोखा मुगड़ा, एन्दरा हिके तेंगा। इसन उतारा भी चिच्चका रई संगी बगर, तो एन्दरा हिके नीम कमेंट नना की तेंगके। और पंचे नंबर ता मेन्ता रई नम्है, पंचे नंबर ता मेन्ता रई, आबदा बेक ही चुप्पा मल्ला, एन्दरा हिके तेंगना रई संगी बगर इसन कमेंट ननर की। तो इन्ना ता वीडियो एकासे लग्गिया, ई मूंद गोटंग मेन्ता गही उतारा नीम अख़दर होले, मूंद नाक पंचे, एन्ने ननके ऑप्शन नू और इदी गही उतारा कमेंट नना के चिआ गे चिहुट ननके। ठीक अन्ते इन्ना होरमारिन धइन बाखदन। वीडियो एकासे लग्गिया तंगआ तंगआ राय चिअना गही चिहुट ननके। होरमारिन इन्ना दव उल्ला।